सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के एक दिन में हिंदी गाना मेरे रस के कमर जबरदस्त ओपनिंग लेके मार्केट में आयल है। जी हाँ, चारों तरफ बज रहा बा मेरे रस के कमर। जी हाँ, काहे कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह जे गौले बा गाना के, जी हाँ, पूरा हिट तो हो गई बटे। काहे कि पूरा इंडस्ट्रीज में यह गाना के चर्चा बहुत पहले से सो रहा सा। रिलीज होके के पहले से बहुत लोग आशा लगावत रहे कि गाना कितना सुपर डुपर हिट हुई। सही में सुपर डुपर हिट हो गई बा। चारों तरफ से पवन सिंह के बधाई मिल रहा बा। हर तरफ से हर सेलिब्रिटी, आम आदमी से लेके एक्टर, डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो हीरोइन के तरफ से इनका बधाई के मैसेज मिल रहल बटे रुआ लोग के बीच में कि इनकर गाना बहुत ही सुपर डुपर हिट हो गई बटे। यही कड़ी में बधाई देवे में पीछे ना हटलहन हिंदी फिल्म के सबसे सुपरस्टार हीरो सलमान खान। जी हाँ, सलमान खान फोन के माध्यम से पवन सिंह के गाना सुनलहन मेरे रस के कमर और उनका के बधाई दिलहन। पवन बाबू, आपका गाना मुझे बहुत अच्छा लगा है। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि पवन सिंह भी उनका के दिल से धन्यवाद दिलहन कि आगे उनका के मौका बॉलीवुड इंडस्ट्रीज में भी देवे के बात लोग कर रहा बटे। जी हाँ, पवन सिंह के गाना लॉलीपॉप लागेलू कितना जबरदस्त, बॉलीवुड से के कहो पूरा वर्ल्ड वाइड में ये गाना जबरदस्त तरीका से हिट भइल बटे। काहे न हिट हुई? पवन सिंह आवाज़ के जादू इतना जबरदस्त जे बिखेरल। तो इनकर गाना मेरे रस के कमर रउरा लोग के कैसा लागल, इहो लोग रउरा लोग जरूर कमेंट में बताएम लोग कि उनकर गाना मेरे रस के कमर कैसन पसंद आइल हटे। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर हुआ लोग के बीच हमनी के लियावत रहम सन। बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबावल मत भूलें। काहे कि